संगवारी हो, सुबह सुबह ये हरे नजारा देवरी के, काबर कि हमर मन के शुरू हो गए बइला पोरा बेचे के, तो मैं देवरी आहूँ मोर मम्मी ले छोड़े बर। देख सकते हो, ये देवरी के चौक हरे, एक डाहन ले साजे जाथे, एक डाहन ले अर्जुनी, अउ एक डाहन कचांदूर। ये साजे जाए वाला रोड है, अउ वो अर्जुनी जाए वाला रोड है, अउ ये पर के जो है कचांदूर वाला रोड है, ये कचांदूर वाला रोड। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं सनत कुंभकार, देखत हो मोर ब्लॉग चैनल सनत एंड दीपिका। अउ अभी तो संगवारी हो, वीडियो मोर एके झन के ही, काबर कि वो चल दे तीजा, अउ मोर निकल गए बीजा। हाँ, तो अभी अकेला ही, जैसे मया दुलार पहले बनाए रहे हो, वैसे अभी भी बनात रहूँ मया दुलार। अउ दिखाता हूँ आजकल के दिनचर्या। वैसे तो अभी मैं हा स्कूल में आ हूँ, मैं हा आज नहीं शूट कर रहे हूँ ब्लॉग। तो स्कूल में आ हूँ, दोस्त मन आए हैं, पेंटर है, गणेश पेंटर अउ कमल पेंटर। अउ हमर कमल भाई के भी एक ठो ब्लॉग चैनल है, कमल पेंटिंग ब्लॉग के नाम से। तो ओमन ह पेंटिंग वेंटिंग करत हे, तो मैं ह अभी इनके टाइम पास करे लागे हूँ, ओकरे मन करा टाइम पास का ओकर दिमाग खाए ला हूँ। तो दिखाता हूँ आप मन ला कैसे कैसे पेंटिंग करत हे। ये दे, जो नीचे में लिखत हे, वो हरे हमर गणेश पेंटर, गणेश भाई। अउ वो दे देखिस भी हे कनिक, हाँ, ऐसे। अउ थोड़ा ऊपर देखबो तो कमल हे, जो हमर, हाँ, हमर स्वरांजलि जगराता ग्रुप में का कथे जी, संचालक का कथे, मंच संचालक हे। अउ ओकर अब बहुत सारा कला हे, तेमे के एक ठन कला मैं दिखात हूँ, ये दे पेंटिंग के। अउ अभी ये ह चित्रकारी करत हे हमर छत्तीसगढ़ महतारी के, ये दे देखत रहो। छत्तीसगढ़ महतारी के अउ ए करा लिखाय हे राष्ट्रगान। ये दे। अउ अगर हमन पीछे साइड देखबो तो पीछे साइड हे अउ चित्र छपा हे, एमे का बोलथे, पर्दा में स्वच्छ भारत मिशन वाला हे, गांधी जी के सपना हे स्वच्छ भारत अपना, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, बहुत सारा हे, दिखात हूँ आप मन ला। ओ, शौचालय में बनत हे स्वच्छ भारत मिशन के। अउ ये दे, अउ ये हमर गांव के मिडिल स्कूल के ह, ऐसे बोले बर तो एला साइकिल स्टैंड के नाम से ही पास होए हे, बाकी मस्त बना हे ये दे। ये मंच हरे, अउ ए करा बैठ के आनंद ले सकथन पानी गिरत में भी कार्यक्रम के। अउ कई ठन कार्यक्रम इंचे भी नहीं पड़ जाथे खाना पीना वाला ह। ये बहुत अच्छा हे। अउ ये मन तरफ अभी नहीं बने हे चित्र ह, तो बने रहो ब्लॉग में, दिखात हूँ आगे अउ कुछ। तो संगवारी हो, घर, अउ अभी रास्ता में आवो, घर जात हूँ। हमर रोजगार सहायक ला चल कहत हूँ, घर डहान बैठे ला कहिके, चाय बनाहूँ कहिके। अउ ये देख ठन मुनू बिलई, घर निकले हूँ, जात हूँ, थोड़ा देर में पहुँच जाऊँ। तुहर मन के जो पैसा कमी नहीं भैया। पैसा बर हम खोली करना। इतना तकलीफ वाला काम हरे पाड़े मन के काम हा। बड़ मेहनत वाला। यहाँ रेंगत रेंगत धर के जात हे, अउ वहाँ जा खपट के गिर गे, अउ सबो चुरचुर ले होगे, फेर गइसे बड़ी माँ हा। ले तो। एको ठन नहीं बेचिस। हाँ। हाँ। ढकेल दिस होही। हाँ। ऐसे ऐसे सब काम होथे। यहाँ से रेंगत रेंगत गिस देवरी। हाँ। कचांदुर देवरी, बड़ी माँ हे। अउ जाए के बाद पानी गिरे के उतारत रहिस हे, लेने वाला हे कहिके। नाली में पथरा रखे रहिस कथे, वहू बने असन नहीं रखतिस गा नाली में। पथरा ह नीचे डाहन खुसर गे कथे नाली में, अपने गिर गे, तब वो फूट गे। त पूरा गे रहिस उहाँ तक, त का करिस उहाँ ले फेर एक कनिक बचे रहिस, तेला दूसरा घर धरइस हे, हमर मन सन बइठ के तहन। हाँ। अभी डैम ह भी बहुत ज्यादा बिच्छल हे वो। हाँ, ये डहान बिच्छल हे, तो नहीं बने। गाड़ी वाला मन ला बनही हो। हाँ, लोड चलाबे नहीं चाहिए, क्योंकि सूखा रहती तेकर बात अलग हे। सूखा रहती तो बने। काहे, बड़ दिन के चलत ना, बिच्छलहा सन होगे। वहाँ का जात फेर पानी आ, फेर आ जात फेर पानी आ। हाँ। अभी तो वही पानी। 24 घंटा बताए धमतरी, रायपुर, दुर्ग जिला, हाँ। कांकेर में। गिरत होही निकल जाते हे। जस्ट हम गे हन और आधा आधा गिर गिस ना रे। बने सही में जाके उतारे नहीं दुकान पे। जोरे बा, पानी डालो ना लो, इसे की पानी करो ले। अब छोड़ी पानी की जगह बन गई। कौन गाँव के? देवरी। हाँ। संगवारी भाई, अभी मैं अभी बिल पटात हूँ, काबर कि अभी मैं यहाँ भी काम करता हूँ ऑनलाइन वाला, बिल पटाए वाला, अउ पैसा निकासी सब काम करते हैं, दे सिस्टम भी रखे हूँ। तो ये हरे बिल, अउ अभी अउ हे बिल,